देखथस रे? राह न ददा ल बतात हंव। तोला कोन कहिस रे मैं झोरियाय हंव? मैं काबर झोरियाहंव तुंहर आमा ला, जबकि खुद मोर इहां झोत्था झोत्था फरे हे। त कइसे धीरे धीरे कम दिखत जात हे? एक घ कहि दे हंव नइ लेगे हंव त माने नइ लेगे हंव। त कोने लेगे हे बताबे? मैं का जाना, मुसवा मन ठोनाक के लेगे होही। मुसवा मन पेड़ म चघी सकही बेर्रा? त फोकट पारा के टूरा मन होही। ले कहत हस त होही। अब अतका कस बताए हंव ते घ कस के पोटारन दे डार्लिंग। भाग रे! जा अपन डौकी लइका मन ला पोटारबे। ए, डौकी लइका के नाव झन ले, नी त तोर बूच नीत दहां। एतके काबर गुसियात हस रे? मोर डौकी भाग गे हे। का जानी काकर कर भागे हे ते ह? ननकी करत भागे हे। जात हंव ओकर सतरी ल धर के रख दिहां। अब नी बांचे ओ ह। ओकर कनिहा ल टोर दिहां, छाती ल फोर दिहां, टोंटा ल मसक दिहां, ओइती ल खसक दिहां। समझे? हाँ गा, बिसौहा इहां के फलानिन ह तोला आमा बोरे बर कहे रिहिसे, त तोर जांगर ह पिरा गे। दू सेकड़ा आमा ही जगह लागत तोला। कोनो भी डोकरा आदमी के कनिहा धर दिही, त तैं ह तो बोरे सक जहां के लेहे रहे। आमा चटनी में बासी खाने वाले मौत से नहीं डरते। एक दिन, बस एक दिन मोर जगह म आमा बोर के देख, तोर मखना नी फाट जिही त काय कहां। दू सेकड़ा आमा ह कतेक हे गा? बाबू रे, कहे म सब सोझे लागथे। कभू सरसों कम पर गे त कभू तेल ह, कभू नमक जादा छिंचा गे त कभू मिर्चा। तहूं ओतके बर पोंगड़ी ह फाटथे। एक दिन बर आमा बोरे आहं, त कै पइसा बनी देबे मोला? अगर दू सेकड़ा आमा ल तैं एक दिन म बोर देहे ना, त तीन कट्टा धान तोला ओतकेच बर दिहां, अउ एक कट्टा बीड़ी अलग से पियाहां। एक कट्टा बीड़ी ह कतेक के मार? चल ठीक हे, छोटे वाला गुड़ाखू ल डबिया तको दे दहां। ले चल बिहनचे आत हंव कल। हे पथरा के देवता, जय होवय तोर। आचे नाचे पउर साल के बाचे सब्बो ज्ञान ल मोर बुद्धि म डार देबे। अबड़ कठिन हे दाई, अबड़ कठिन हे वो। सीधा मोर चुंदी ल पार होवत मोर दिमाग म खुसर जा। ओम भट स्वाहा। कइसे वो चाक्कर मुख नोनी? काय गा? सुने हंव तुंहर इहां के रुख म बनेच आमा फरे हे। हाँ हो गा, बने मउरे रिहिसे, फेर पानी झक्कर म जामे ह झर गे। अउ बाचे खुचे ल बेंदरा मन उतबास धरिस एकर पानी म नहवाते हे। ले नोनी रे, कइसे करबे? अब एसो बजरहा मन ले लिहा, अब बने अचार बोर डरिहा नी। अब ओइसनेच करे लागही। त शक्ति कपूर ह आमा बोरे लागथे धन नी? शक्ति कपूर के अब शक्ति नइ हे गा, बुड़गा गे हमर बाबू ह। हाँ वो, जतके भक्ति तेतके शक्ति। का उल्टा कहि दे गा? महूं बुड़गा गेंव तइसे लागथे। ए, साले अमराते नइ हे, रहा दे, मैं ले थेम के चढ़िहां। हाथ ल हटा बे, गिर जबे। नहीं जी, मैं चढ़बेच करिहां। अरे नहीं कहत हंव त, दांत कान झर जही तोर। चल टार एला, हाथ ल हटा, चल छोड़, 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 छोड़। ले ना, मैं तो देखो ती जाके चढ़िहां, काय करबे देखत हंव। अरे यार, एक समझाय ल समझ नइ आय तोला। लेत, लेत, लेत जाबे ओती, चेथौरी ल झाड़िहां तोर। मोर आमा काटे के सरोता ल कती खुसेर के राखे हस बे? कह के? साला एक्के हाथ म तोर मुड़ी ढुल के गिर जही बतात हंव। नइ धरे तेला नइ धरे कहत हंव। अंते तंते देहे होबे ओमन ना लेवत हस। तुही ला दे रहे बे। अब लहुटाय के बर नाटक मारत हस। ओला त कब के दे दे रहेंव भांचा। बीच कुरिया के पठेरा म बने खोज के देखबे। नइ मिलत हे त तो कहत हंव बे। ओ जगह रहितिस त नइ पातेन का? हाँ त तोर इहां के डोकरी दइहान कोई देहे होही। तैं ह चोरा के धरे हस। आमा के जगह तोर हाथे कटा देतिस त मोर जीव जुड़ातिस रे। त देखइया मन चैनल ला काय करही बता देवो। लाइक, शेयर, सब्सक्राइब।